अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व अज़वाजिहि व अस्हाबिहि व उलमाए उम्मतिही व सुलहाए मिल्लतिही अजमाईन। अम्मा बअद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फिल कुरआनिल मजीद वल फुरक़ानिल हमीद। फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वला तक़ूलू लिमन युक़तलू फ़ी सबीलिल्लाह वला तक़ूलू लिमन युक़तलू फ़ी सबीलिल्लाह अमवात बल अहयाउ वलाकिन ला तशऊरून। वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी मक़ामिन आख़र कुल ला अस्अलुकुम अलैहि अजरन इल्लल मवद्दत फिल कुर्बा सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। मारो मिट मनी रजा सभई मो सरदार हशर वेल हिसाब में जद मोहब्बती दामदार उतलोयन वारा लख हजार पर मारो मझन हिकड़ो
नबूवत इनके घर की है, विलायत इनके घर की है, इमामत इनके घर की है, शहादत इनके घर की है। गुनहगारों न घबराओ, शफाअत इनके घर की है। बरोज़े महशर बुरों को बख्शवा लेना, ये आदत इनके घर की है। दोस्त ख्वाहे दादिला तो मुहिब माराए, हासन खलीलन खे तो सत्यों सहाये। अल्लाह समद बेनियाद इं करे जिं चाहे, इन्हीं में बका आहे उनी गाल इसरार जी। हमदई सलात खां बाद काबिले सद इज्जत व एहतराम सदरे जलसा पीरे तरीकत रहबरे शरीयत जिगर गोशे सैयदना इमाम रब्बानी रज़ी अल्लाह ताला अन्हु सैयदी अलहाज पीर सई आगा मोहम्मद अयूब जान सरहदी फारूकी नक्शबंदी दामत बरकात मुलालिया, मेहमाने जी वकार रौनक महफिल पीरे तरीकत रहबरे शरीयत सैयदी अलहाज सई पीर मोहम्मद बाकर शाह कादरी जीद मजद हो जलसे ऐं स्टेज जी सूंह ऐं सिंगार जी वकार उलमाए किराम व हुफ़ाज़े किराम मुअज़्ज़िज़ मेहमानाने गिरामी ऐं मुंहिंजा प्यारा बुजुर्गो दोस्तो भाइरो, अल्लाह तबारक व तआला जे मुक़द्दिस कलाम पाक मजां अवां प्यारन मुसलमानन भाइरन जे खिदमत में चंद कलिमात तिलावत करण जो मूं शरफ हासिल कयो आहे। दुआ फरमाईंदा अल्लाह तबारक व तआला जी ज़ात बाबरकात मोनाचीज़ खे तिलावत कयल कलिमात जो तर्जुमो उन सां गॾु हक़ वारियूं ॻाल्हियूं बिलख़ुसूस इंतज़ामिया जलसा जेको मूंखे मौज़ू ॾिनो कुछ ॾिहाड़ा अॻ में जेको प्रोग्राम थियो उन में असांजे दोस्तनि जेके हिन जलसे जो इंतज़ाम संभालींदड़, अगरचे ही पाक जलसो तमाम जेके भी मुसलमान इन में हिस्सो वठन था उन्हनि सभिनी जे तरफ़ां, पर रहमानी महले जा बुजुर्ग जवान नंढा जेके हिन इंतज़ाम खे संभालींदड़ उन्हनि मूंखे मौज़ू ॾिनो हज़रत अली साईं शेरे ख़ुदा जा 20 सवाल उन्हनि जा जवाब ऐं इमाम आली मक़ाम सैयदना इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु जा जेके कातिल आहिनि उन्हनि जो अंजाम छा थियो, उन्हनि जी पछाड़ी हिन दुनिया में छा थी, इहो मूंखे मौज़ू ॾिनो। इंशाअल्लाह कोशिश कंदुसि, पर टाइम तमाम काफ़ी थी चुको आहे, 12 थी विया। मूं इंतज़ामिया वारनि खे इशारो कयो त हाणे अवर टाइम शुरू थियो आहे। अल्लाह तबारक व तआला जी ज़ात शर मुंहिंजी अवां जी हाज़िरी क़बूल फरमाए। अल्लाह से मूंखे हक़ सच ॿुधाइण जी तौफ़ीक़ बख़्शे, उन ते सभिनी खे अमल करण जी रब करीम तौफ़ीक़ बख़्शे। आफ़रीन आहे इन्हनि बुज़ुर्गनि खे, जवाननि खे
अल्हम्दुलिल्लाह हर साल वांगे हिन साल बि करबला जे शहीदन सां अक़ीदत मोहब्बत जो इज़हार कंदे हुननि ही आलीशान प्रोग्राम रखियो आहे। अल्हम्दुलिल्लाह जेको अॼु जीअं तव्हां ॿुधो 50-60 देगन ते अची मामलो पहुतो आहे। अल्लाह साईं असांजे प्यारे मुस्लमान बुज़ुर्ग भाउ साईं हाजी मोहम्मद मुश्ताक मेमन साहब खे जन्नत में जायूं अता फरमाए। जहीं हिन महफ़िल खे अञा बि 4 चंड लगाया हा। अल्लाह कंदो आबाद हूंदो। करबला वारा शहीद ज़िंदा आहिनि, जियरा आहिनि। असां तव्हां जे हिन महफ़िल खे, असां तव्हां जे हिन मोहब्बत खे ॾिसी रहिया आहियूं। ऐं हिकु किताब में मूं पढ़ियो त इमाम आली मक़ाम या कंहिं बि हस्तीअ सां माण्हू इज़हार मोहब्बत कंदो आहे। जीअं ही सफ़र जो महीनो आहे, हिन महीने में वॾनि असांजे आलीशान जुंग वलियनि जो उर्स मुबारक थींदो आहे। जीअं इमाम रब्बानी मुजद्दिद मुनव्वर अल फसानी रदी अल्लाह ताला जो उर्स मुबारक इन महीने में आ। हज़रत गौस बहावल गौसल आलमीन जो उर्स मुबारक आ। हज़रत सईद दाता अली हजवेरी रहमतुल्लाह अलैह जो उर्स मुबारक हुयो। मुंहिंजा प्यारा दोस्तों शाह अब्दुल लतीफ भिटाई या खोड़ वॾा वॾा आलिम ऐं उलमा जिन जो हिन महीने सां ताल्लुक आ, उर्सनि जो ताल्लुक आ। त जंहिं बि हस्तीअ जो तव्हां उर्स मुबारक याद में प्रोग्राम कंदा आहियो, उहो बुज़ुर्ग अल्लाह वारो, उहो शहीद अवां जे उन इलाके, अवां जे उन घर ते रूहानी नज़र फरमाईंदो आहे। अल्हम्दुलिल्लाह अॼु इमाम आली मक़ाम जो तव्हां जेको आहे सो चहलम जे सिलसिले में हिकु यादगार ऐं मोहब्बती प्रोग्राम मल्हायो आहे। मुंहिंजा प्यारा दोस्तो, अवां खे आफरीना रब अवां खे ॿिन्ही जहाननि जी नेमतुनि खां माला माल फरमाए। मुझे मदीने के ताजदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फरमाना त ज़य्यिनु मजालिसकुम बिस्सलाह। मोमिनो मुसलमानो जॾहिं हेड़ा प्रोग्राम कयो तो उन्हनि खे मुंहिंजी सलात सां सींगारे वेझो। अचो त वॾा नंढा जवान सभु गॾिजी अहिड़ी सलात मदीने जे साईं ॾे मोकिलियूं, जेका सलात असां ऐं तव्हांजे अॼोके हिन मोहब्बती प्रोग्राम जो सींगार बणिजी पवे। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या। बुलंद आवाज़ सां सभु गॾिजी चओ सल्लल्लाहु अलैका या। प्यारा मुसलमान भाइयों, अल्लाह ताला की जात बाबरकात पंहिंजे पाक कलाम में इरशाद फरमायो, वला तक़ूलू लिमन युक़तलू फी सबीलिल्लाह अमवात। अल्लाह पाक फरमायो, न चओ वास्ते उन्हनि मुजाहिदन जे, उन्हनि शहीदन जे जेके मां रब करीम जी राह में पंहिंजूं जानियूं कुर्बान करे वया। या अल्लाह पाक उन्हनि खे छा न चऊं, अमवात उन्हनि खे मुओ न चओ। ईअं न चओ त उहे मरी विया, ख़त्म थी विया, क़त्ल थी विया। न न बल अहया, बल्कि उन्हनि शोहदाए इस्लाम जे वास्ते तव्हां हे कलिमात चओ त उहे जियरा आहिनि, ज़िंदा आहिनि, उहे जावदानी ज़िंदगी हासिल करे चुका आहिनि। वलाकिन ला तशऊरून। या ॻाल्हि तव्हांखे सम्झ में अचे या न अचे, तव्हांजो दिमाग़ क़बूल करे या न करे, पर मां रब जो तव्हांखे हुकुम आहे। तव्हांखे सम्झ में अचे या न अचे, पर तव्हांखे इहो इज़हार करणो पवंदो, ईअं चवणो पवंदो, इहो अक़ीदो धारणो पवंदो त शहीद मरी कोन विया आहिनि, उहे जहिड़ा आहिनि, ज़िंदा आहिनि। असल में ही आयत करीमा नाज़िल थी आहे शोहदाए
बदर रिदवानुल्लाह ताला अलैहिम अजमईन जी शान। इस्लाम जी पहिरीं उहा जंग लॻी, अञा माण्हुनि खे शहादत शहीद जो इल्मु कोन हो, का ख़बर कान हुई। पहिरीं जंग लॻी, अल्लाह जा महबूब 313 ॼणा, जंहिंमें मुंहिंजा प्यारा दोस्तो बुजुर्गो असलो भी थोरो हुयो, ज़ाहिरी एडी का ताकत बगड़ कान हुई, अल्लाह जे रसूल जी ताकत हुई। पान करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे गुलामन खे तैयार फरमाए मैदान बदर ॾे रवाना थिया ऐं हिक जाइ हिक मौके ते पान करीमन फरमायो, अवां जे हथनि में बाज़ार एॾियूं तलवारूं कोन्हे, नेजा भाला कोन्हे, ज़ाहिर ताकत कान्हे का, छा अवां जो रायो आ? सभिनी गुलामन अर्ज़ कयो त अल्लाह ये सेवा नहीं है बावफाओं का, अल्लाह ये सेवा नहीं है बावफाओं का, पिया है हमने दूध गैरतमंद माओं का, नबी का हुक्म हो तो हम फांद जाएं समंदर में, दुनिया को महव कर डाले नारे अल्लाह अकबर में। कोई जवान मदीने जे साईं खे अर्ज़ करण लगा, सोना जन सां अवां जे प्यारे पाक रब जी ताकत हुजे, उन्हनि खे लहर न को लोॾो, असां खे तीरनि तलवारुनि ते भरोसो न आहे, अल्लाह जे सचे रसूल ते भरोसो आहे। जंग लगी, अल्लाह से शानदार फतेह नसीब फरमाई। कुछ मदीने जे साईं जा गुलाम मैदान बदर में शहीद थी विया। हाणे मूं खे अर्ज़ कयो त शहादत शहीद जे मफ़हूम जी अञा ख़बर कान हुई, त जॾहिं काफ़िलो मोटी मदीने पाक आयो त हिक ॿिए खे माण्हू पुछण लॻा, अहवाल वरितऊं, जंग कीअं थी, छा थियो? कहीं चयो अदा फलाणे जो भाउ क़तल थी वियो, फलाने जो मामू मारजी वियो, फलाणो मरी वियो, क़तल थी वियो। अहिड़ा लफ़्ज़ पिया ॻाल्हाइनि जेके रब करीम खे न वणिया। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो, मुंहिंजा महबूब जेके तुंहिंजा गुलाम असहाब सगोरा मैदान बदर में शहादत जो प्यालो पी विया, उन्हनि जे लाइ हे जेके माण्हू लफ़्ज़ पिया ॻाल्हाइनि त मरी वियो, मरी विया, क़तल थी विया, फलाणो ख़त्म थी वियो, इहे लफ़्ज़ शहीद जे लाइ इस्तेमाल न कनि। वला तक़ूलू लिमन युक़तलु फी सबीलिल्लाह, जेके मां रब करीम जे राह में पंहिंजूं जानियूं कुर्बान करे विया, ऐं मुंहिंजा महबूब उन्हनि खे मुओ न चवनि, मुर्दो न चवनि, क़तल थी वियो, मारजी वियो, इहे लफ़्ज़ इस्तेमाल न कनि। बल अहया, बल्कि इहे जियरा आहिनि, ज़िंदा आहिनि। इन्हनि पंहिंजनि गुलामनि खे इहो मसइलो सम्झा त शहीद मरी कोन वेंदो आहे, शहीद ख़त्म कोन थी वेंदो आहे, बल्कि शहीद जावदानी ज़िंदगी माणींदो आहे, उहो जीअरो आहे, ज़िंदा आहे। इन्हनि खे ॻाल्हि सम्झ में अचे या न अचे, पर ईअं न चवनि, इहे चवनि त शहीद जीअरा आहिनि। रब करीम जी ज़ात बाबरकात अॻिते जे लाइ फरमायो त मतां माण्हू चवनि न, पर ज़हन टोड़ाइनि, सोची इंसान सोचींदो आहे, पर ख़ुदा जी कुदरत जे अॻियां असांजी सोच छा कमु करे। वो चवनि था त हिकिड़ो माण्हू हो, वो ॿेर जे वण हेठां सुतो पियो। हाणे उन वरी पंहिंजी मंतक जोड़ाई, पासे में वरी हिंदाणे जी वल, उन में 5-5 किलो 10 किलो 8 किलो जा हिंदाणा हा भली ज़मीन हुई। हाणे हिन सोचो त माण्हू चवनि था, मौलवी चवनि था अल्लाह आहे, इंसाफ़ करे थो, हेॾो सारो ॿेर जो वण, उनखे फल वरी हेतिरो नंढड़ा नंढड़ा ॿेर, ऐं ही वीचारी वल अॻी ज़मीन बोस लॻी पई आहे, ज़मीन ते पई आहे, उन में वरी हेॾा हेॾा हिंदाणा।
ही छा मल वेचारी वदन खण ये हिंदाणा बेर जे वण में हुजन हा नंढड़ा बेर इन वल में हुजन हा हे सोचे पियो सुतो पियो आ हिकड़ो पखी आयो उन चो भई हिकड़े बेर खे वो बेर टुटो हिन जे नक में लगो उठी वेही रहियो मां बदी अर्ज कई मौला सुठो थियो जो अवां पंहिंजी कुदरत हलाई अगर मुआरी सुमच ते हलो हा त अॼु मुआरे नक जो खानो ख़राब थी वञे हा यानी इहो हिंदाणो टुटी नक ते किरिया अलाए छा थिए पर वाह मौला तू पंहिंजी हिकमत खे पाण ॼाणी थो पंहिंजे कुदरत खे पाण थो ॼाणी मुंहिंजा प्यार त रब करीम सोचो मतां इहो इंसान पंहिंजो अॻिते हली दिमाग़ लड़ाए त अल्लाह सईदो फरमाए त शहीद जीअरो आहे जेकॾहिं जीअरा हुजनि त फिलाने जी भाउ जी शादी थी उन में नज़र अचनि हा फिलानो अज़ीज़ गुज़ारे वियो उन जे वफ़ात में ॾुख सदमे में शरीक थिए हा ॾिसण में अचे हा फिलानी दावत में नज़र अचे हा मार्केट में ख़रीदारी कंदे नजर अचे हा मेमन गोठ में हलंदे घुमंदे कॾहिं न कॾहिं त नजर अचे जेकॾहिं जीअरो आहे या जीअरो आहे त खाईंदो पीअंदो किथे आहे कहिड़ी जाइ ते हुन जे लाइ खाधे जो इंतज़ाम आहे अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो वला तहसबल्लज़ीन कुतिलू फी सबीलिल्लाहि अमवाता बल अहयाउल इंद रब्बिहिम युरज़कून ऐ मुसलमान मोमिन कदे ज़हन गुमान में भी आ गाल न जा त शहीद मरी वयो खत्म थियो न न न न शहीद जीअरो आ बाकी रहियो मसइलो तुंहिंजो ज़हन डोले पियो त खाईंदा किथे आहिनि जीअरा हलंदा घुमंदा किथे हल आ मां तोखे सम्झायां इंद रब्बिहिम युरज़कून मां शहीद खे उहो मक़ाम अता फरमायो आहे जो को माण्हू होटल ते मानी खाईंदो आहे को कंहिं वॾेरे वटि मानी खाईंदो आहे को कंहिं खानकाह जो लंगर खाईंदो आहे को पंहिंजे घर खाईंदो आहे ये शहीद उहे दर्जे मक़ाम वारा आहिनि जो मां रब करीम जी दरबार में इन्हनि जे लाइ दस्तरख़्वान लॻंदो आहे ये शहीद मां रब जी दरबार में खाईंदा पीअंदा आहिनि ऐं घुमंदा फिरंदा जन्नत में सैर जी जाइ घुमण फिरण जी जाइ जन्नत पर जे चाहिनि त इन्हनि खे इहा ताक़त हासिल आहे मां रब जे तरफ़ां जिते चाहिनि उते जो सैर रिवायतनि में अचे थो अल्लाह जा महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मस्जिद नबवी जे अंगण मुबारक ते जलवा अफरोज हा दुआ कयो रब असांखे उहा पाक मस्जिद ॾेखारे सनद निमाज़ूं नसीब फरमाए मस्जिद नबवी जूं निमाज़ूं जेका हिकु फर्ज़ निमाज़ जेकॾहिं माण्हू पढ़े त उनखे अल्लाह साईं सलाम वराइण खां बाद मक़बूल हज जो सवाब अता फरमाईंदो आहे मस्जिद नबवी में एक फर्ज के बदले मकबूल हज जो सवाब आज के फरमायो जब मस्जिद नबवी के मीनार नजर आए अल्लाह की रहमत के आसार नजर आए मदीने जा साईं जलवा फरोजन अचानक पान फरमायो वालेकुम अस्सलाम लाज़मी गाला इता किथां को सलाम जो जवाब अस्सलाम वालेकुम त सभी तव्हां तवज्जो कदो केर आयो को पीर साहब आयो आ को आलिम सगोरो को हाफिज सगोरो को खास मेहमान आयो आ सलाम की सभी जी तवज्जो ओले जी असहाब सगोरा जेके मुझे सुने महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु हा चारे यार मुझे सुने महबूब करीम जा गडन जोड़े जोड़ जहान जी पान कयोई परवार हादी हामी हाशमी सरदारे सरदार सुए सहाबन सथ में मज मस्जिद मणियादार बहुआ चारई चंगा चौधार हेकादा हबीब से जिस वक्त थे उनकी
खिदमत में अबू बकर उमर उस्मान अली। जिस वक्त थे उनकी खिदमत में अबू बकर उमर उस्मान अली, उस वक्त रसूल अकरम के दरबार का आलम क्या होगा। पिटाई साहब रहमतुल्लाह अलैह फरमायो पतंगन पोकयो मिड़िया मथे मच पसील हसन लचिया सड़िया मथे सच पो किचन संदा गच विचारन वञाया। मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दरबार में गुलाम ठान हेड़ा न्यारी पुंते त मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम केड़े अचण वारे गुलाम जे सलाम जो जवाब ॾिनो आहे। जॾहिं ॾिठऊं त को बि आयो कोन, सलाम जो आवाज़ बि कोन आयो। सलाम करण सुन्नत आहे, जवाब ॾियण वाजिब आहे। मदीने जे साईं केड़े आशिक जो केड़े गुलाम जे सलाम जो जवाब ॾिनो आहे। मुंहिंजा प्यारा अर्ज़ करण लॻा कुर्बान वञो आका। हाने तमा फरमायो वालेकुम अस्सलाम, सलाम जो जवाब तबे ॾिबो आहे जॾहिं को सलाम करे। असांजा आका बज़ाहिर असांखे को बि अचण वारो नज़र कोन आयो, कंहिंजो आवाज़ बि ॿुधण में कोन आयो। अवां कंहिंजे सलाम जो जवाब ॾिनो। मुंहिंजे प्यारे आका मुर्की फरमायो मुंहिंजा गुलाम हज़रत जाफ़र तैयार रज़ी अल्लाह ताला अन्हु जंग में शहीद थी वयो, जंहिंजूं ॿई बाहूं शहीद थी वयूं। जन्नत में रिहाइशा अल्लाह जी बारगाह में खाईंदो पीअंदो आहे। अॼु अल्लाह खे अर्ज़ कयईं मुंहिंजा मालिक मिठा ॾींहं घणा गुज़री विया आहिनि। मुंहिंजा पाक रब अॼु इजाज़त ॾे तो ॿिनि बाहुनि जी जाइ ते ॿ पर अता फरमाया आहिनि। उन्हनि ॿिन्ही परनि सां परवाज़ करे वक़्तु घणो गुज़री वियो आहे। मां मदीनो कोन ॾिठो आहे। मौला इजाज़त ॾे त अॼु सुहिणे महबूब जो मदीनो घुमी अचां। कल शाम अची कंहिं ॻाल्हि करे मुंहिंजा सूर सुतल जॻाए विधा। हर मैन शरीफ जी ॻाल्हि करे मुंहिंजा ताज़ा फट उछलाए विधा। मुंहिंजा ताज़ा फट उछलाए विधा। सुदकार भरे पियो ॻाल्हि करे वॾो यार मज़ो मदीने में, वॾो यार मज़ो मदीने में। पोइ जीअं हू रोए तीअं मां बि रोआं, ईअं अखड़ियनि कवहाइनि था। मुझा प्यारा दोस्तो अल्लाह जे हबीब करीम जो शहर सजो मुल्क अरब, जिते जिते मुझे सोने महबूब जा कदम लगा। अरब शरीफ तू मैं सदके जावा, जिते सोने तलियां लाया पलका नालो बुहारी देवा कर खाक दिया सुरम सुलाया। कदम कदम ते मैं सजदे देवा, जिथे बकरी यार चराया। आजम रो रो दुहाई देवा, जिथे अरबी तेरा लाया। प्यारा मुसलमान भाईरो मदीने जे साईं फरमायो हजरत जाफर तैयार अल्लाह जी बारगाह में अर्ज कयो मुझा मौला दिखा दे या इलाही वो मदीना कैसे बसती है
जहां दिन रात ऐ मौला तेरी रहमत बरसती है। वो अल्लाह पाक इजाज़त अता फरमाई शहीद परवाज़ करे हज़रत जाफर तैयार उड़ामी असांजे शहर दे आया जने मुंह ते निगाह पई पान अर्ज़ कयां अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह। असां हज़रत जाफर शहीद जे सलाम जो जवाब अता फरमायो आहे। तो मालूम थियो शहीद जेरो आ अल्लाह जी बारगाह में खाइंदो पींदो भी आ पर मुंहिंजा प्यारा जे कॾहिं चाहे त अॼु मेमण ॻोठ में असांजी महफ़िल आ को बि शहीद मुंहिंजा प्यारा को बि ख़ुदा वारो अल्लाह साईं उनखे ताक़त अता फरमाई आ वो रूहानी परवाज़ करे उन महफ़िल वारनि खे पंहिंजे आशिक़नि खे ॾिसंदो आहे। वला तक़ूलू लिमन युक़्तलू फी सबीलिल्लाह। हाणे ही उन्हनि जो शान आहे जिन तलवार सां जंग कई। जंग जा ॿ क़िस्म हिकु जंग अकबर ॿी जंग असगर। जंग अकबर वॾी जंग जंग असगर नंढी नंढी जंग छाखे चइबो आहे जेका तलवार सां माण्हू मिले अल्लाह या अल्लाह जे रसूल जी मोहब्बत में दीन खे बचाइण जे लाइ दीन ख़ातिर जंहिं तलवार सां कई बि सुलह सां जंग कई या जंग नंढड़ी जंग आ यानी जंगे बदर नंढी जंग आ जंगे उहद नंढी जंग आ। मुंहिंजा प्यारा जेके बि जंगूं लड़ियूं वयूं उहे नंढियूं जंगूं आहिनि। वॾी जंग कहिड़ी आ नफ्स सां जहिड़ो नफ्स सां मुक़ाबिलो। हिन नफ्स खे जंहिं अल्लाह जे अॻियां झुकायो मुंहिंजा प्यारा तरीक़त मार्फत इल्म जे ज़रिए ओ मुंहिंजा प्यारा नमाज़ जे ज़रिए सच जे ज़रिए जंहिं हिन नफ्स खे काबू कयो हिन नफ्स खे ख़ुदा जे अॻियां झुकायो इन खे वॾी जंग चइबो आहे। इहा आहे वॾी जंग। त मालूम थियो नंढड़ी जंग लड़ण वारा शहीदन जीअरा आहिनि त उहे ख़ुदा जा औलिया कामिलीन उहे उलमा रब्बानी उहे ख़ुदा जा मुजाहिद बाना जिन उम्र सॼी हिन नफ्स सां विढ़ंदे मुंहिंजा प्यारा मदरसा हलाईंदे खानकाऊं हलाईंदे मुंहिंजा प्यारा पंहिंजे नफ्स खे मारे पंहिंजे दिलि खे त रोशन कयूं पर हज़ार हा मुरीदन जूं दिलियूं रोशन कयूं हज़ार हा माण्हुनि खे राह रास्त आंदाऊं उहे अल्लाह वारा उहे उलमा रब्बानी मुंहिंजा प्यारा अगरचे शहीद कोन थिया जेके मुंहिंजा प्यारा अल्लाह खे प्यारा थी विया शहादत जो मौत न मानियाऊं उहे अल्लाह जा बाना उहे ख़ुदा जा वली सगोरा अगरचे शहीद न आहिनि पर मुंहिंजा प्यारा दोस्तो उहे वॾी जंग लड़ी सुता आहिनि उहे बि मरी कोन विया आहिनि बल्कि उहे भी शहीदन जियां जीअरा जिंदा आहिनि। बेटा घोट रहमतुल्लाह अलैह फरमाए तो मरना अगे जे मुआ से मरी थियन नमात मरना अगे जे मुआ से मरी थियन नमात हुंदा से हयात मरना जे अगे मुआ। हाणे मुंहिंजा प्यारा दोस्तो असांजा क़िबला साईं मुफ्ती आज़म सिंध मुफ्ती मोहम्मद अब्दुल्ला शहीद रहमतुल्लाह अलैह बज़ाहिर हकीकी शहादत त न मानियो हुक्मी शहादत में आहिनि पर ये उहे ख़ुदा जा बाना जिन उम्र सॼी ख़ुदा वास्ते वक़फ़ करे दीन इस्लाम जे लाइ वक़फ़ कयूं जिन मुजाहिदा कया पंहिंजो नफ़्स मारियूं पर हज़ारनि जा नफ़्स मारे उन्हनि जूं दिलियूं रोशन कयूं उन्हनि जे लाइ हिकिड़े बुज़ुर्ग मूंखे ॿुधायो त मूं हिननि अखियुनि सां ॾिठो ईअं न त ख़्वाब में मूं ॾिठो
बल्कि ज़ाहिरी अखियुनि सां मूं हज जे मौक़े ते या उम्रे जे मौक़े ते ॾिठो त साईं मुफ्ती साहब मलीर वारा साईं गुलाम मोहम्मद शहीद रहमतुल्लाह अलैहि मां मिनी खे मूं ॾिठो त महबूबन करीमन जे रोज़े मुबारक खां वापसी थी आहे पर ॿिन्ही जे पेशाननि ते सायूं पटियूं ॿधलूं आहिनि उन्हनि जे मथां लिखियो पियो आहे शहीद शहीद शहीद। ये अल्लाह ये खुदा वारा जेके मुझा प्यारा मुजाहिदा करे नफ्स सां लड़ी करे अल्लाह जी रज़ा अल्लाह के प्यारा था ये भी मरी कोन वया ये भी जियरा ये भी जिंदा पंजे पंजे मज़ारों में जो सरवर आलम की उल्फत में मरते हैं जो सरवर आलम की उल्फत में मरते हैं वो अल्लाह के बंदे जिंदा हैं मज़ारों में वो अल्लाह के बंदे जिंदा हैं मज़ारों में। हाणे जेके भी शहीद हैं उन्हनि में इमाम आली मकाम जो ज़िक्र वॾो वॾनि लफ़्ज़नि में साईं जो ज़िक्र आहे वो इन्हीं जे करे त साईं सिर्फ शहादत न बल्कि करबला जे मैदान में खोड़ अहिड़ा मक़ाम हा जिन्हनि में सबक़त मानी सब्र में शुक्र में अल्लाह जी रज़ा ते पंहिंजी जान पंहिंजा बच्चा घरबार कुर्बान करण ते बल्कि हज़रत साईं निज़ामुद्दीन औलिया रहमतुल्लाह साईं जी हालात ज़िंदगी में अचे थो त पाण नंढड़ा हा उन टाइम जो वाक़ियो आहे त संदन अम्मा जी जल मदरसे में वठी आई हज़रत साईं निज़ामुद्दीन औलिया रहमतुल्लाह अलैहि खे मदरसे में वठी आई आ सबक हलन था पिया पढ़ाई हले थी पई अमर वठी आई आ जेको वॾो मदरस जो इंचार्ज हो वॾो उस्ताद हो जंहिंजे हथ में सॼो निज़ाम दारुल उलूम मदरसे जो हो उन्हनि वटि आई फर्ज़ करण लॻी साईं मां पंहिंजे बचड़े निज़ामुद्दीन खे वठी आई आहियां मुंहिंजे बचड़े खे सबक ॾियो सबक पढ़ायो कुरान पढ़ायो दीनी इल्म पढ़ायो तो उस्ताद फरमायो माई साहबा पंहिंजे बचड़े खे छॾे वई असां जे हिन वक़्तु पढ़ाई जो टाइम आहे जॾहिं पढ़ाई मुकमल थींदी पोइ असां तुंहिंजे छोकिरे जो इम्तिहान वठंदासीं उन खां बाद में पोइ दाख़िला जो इंतिखाब थींदो अमर हली वई मुझा प्यारा हज़रत साईं निज़ामुद्दीन औलिया वेठा रहा जॾहिं मदरसे जी मोकल थी सबक ख़त्म थिया किताब रखिया विया हाणे वॾे उस्ताद साईं निज़ामुद्दीन खे घुरायो पाण फरमायूं बचड़ा असांजे मदरसे में ॿ इल्म पढ़ाया था वञनि हिकिड़ो महबूब थियण जो ॿियो मुहिब थियण जो भला तव्हांखे महबूब थियणो आहे या मुहिब थियणो आहे कहिड़े क्लास में दाख़िल वठंदो कहिड़ो सब्जेक्ट तव्हां पढ़ंदो हज़रत निज़ामुद्दीन औलिया अर्ज़ कयो उस्ताद साहब जॾां खां मां होश संभालियो आहे मां पंहिंजे अम्मा जी जल जे मशवरे खां सवा को कम कोन कयो आहे जेकॾहिं अहिड़ो अव्हां जे मदरसे में सिलसिलो आहे त इजाज़त ॾे मां अॼु राति वञा पंहिंजी जी जल अम्मा सां मशवरो कयां पोइ जेको बि अम्मा मूंखे इल्म चवंदी सो मां पढ़ंदुसि उन में मां दाख़िला वठंदुसि वाह वाह ख़ुदा पाक छल असां ऐं तव्हांखे बि पंहिंजे माउ पीउ सां अहिड़ी मोहब्बत नसीब फरमाए भली मरकल मायरूं संजू सालिहन महशर जे मैदान में उन्हनि ॾहूणा ॾाज मिलल ॿियनि बेचारनि ओ जागा जाया कया हाँ अल्लाह से शाल असां तव्हांखे भी माउ पीउ जी मोहब्बत दा जे पाक हुसैन जो अॼु तव्हां ही उर्स मुबारक मल्हायो आहे सुनो इमाम पाक हज़रत बीबी सैयदा फातिमा ज़हरा रज़ी अल्लाह ताला अन्हा सां गॾु मानी न खाईंदा हिकु दफ़ो अम्मा जी जल पुछो तव्हां मूंसां गॾु मानी छो नथा खाओ अर्ज़ कंदा मां थोरो जल्दी खाईंदो आहियां नथो चाहियां त तव्हांजे गिराह खां में मां गिराह खणी
या बेअदबी तो समझो इन्हीं जे करे मुझा प्यारा दोस्तों बुजुर्गो हजरत इमाम आली मकाम एतरो मां पी जो अदब एहतराम अल्लाह से इंशाअल्लाह असां तमा के भी नसीब फरमाए प्यारा मुसलमान भाईरो हजरत निजामुद्दीन औलिया रहमतुल्लाह अलैह अम्मा जी जल वटाया अमर पूछो पुट दाखला थी वई ना मां अञा दाखला न थिया दाखला सुवानी थी पुट छाजे ला पाण अर्ज कयो जी जलमा पर बहरहाल अञा त हिकड़ी ॻाल्हि रहिजी वई त साईं जॾहिं मदरसे खां रवाना थिया त साईं जे घर ऐं मदरसे जे विच में हिकिड़ो मिट्टी जो ढेर हो उन ते हिकिड़ो मजज़ूब वेठो हूंदो मजज़ूब समझो था मजज़ूब वेठो मस्त हिकिड़ो माण्हू वेठो वॾा वार हा जॾहिं हज़रत निज़ामुद्दीन औलिया उतां गुज़रिया त उन मजज़ूब सदक छोकरा ॻाल्हि ॿुध त जेके बाज़ार जा माण्हू आ हैरान थी विया त ही मजज़ूब जॾां खां इन ढेर ते वेठो आ न तो कंहिंखे सलाम करे न कंहिंजे सलाम जो जवाब पंहिंजे मौज मस्ती में अॼु पहिरियों दफ़ो आ जो हिन हज़रत निज़ामुद्दीन औलिया सां ॻाल्हायो आ सदकियो अथई हलो ॿुधूं त छा थो चवे उहे माण्हू परे परे अची मेड़ा को करे बीठा हज़रत निज़ामुद्दीन औलिया वेझो आयो उन मजज़ूब फरमायो छोकरा निज़ाम उस्ताद तोखां जेको सवाल कयो आ त असां जे मदरसे में ब सबक ब इल्म पढ़ाए वेंदा हिकिड़ो महबूब थियण जो ॿियो मुहिब थियण जो तोखे महबूब थियणो आ या मुहिब थियणो आ ओ छोकरा निज़ाम पंहिंजे अम्मा जीजल खां पुछण वञी पियो पर पंहिंजी जीजी अम्मा खे चइजां त सवाल ॾुखियो आ सोची समझी जवाब ॾे बस एतिरो ॻाल्हायूं ऐं हज़रत निज़ामुद्दीन औलिया रहमतुल्लाह अलैह खे रवानो जै वक्त में हजरत निज़ामुद्दीन औलिया रहमतुल्लाह अलैह पंहिंजे घर में आया अम्मा पुछो पुट दाखला थी वई न मुंहिंजी अम्मा सुभाणे दाखला थींदी उस्ताद हिकिड़ो सवाल ॾिनो आ सवाल इहो आ त असांजे मदरसे में महबूब थियण जो इल्म बि आ ऐं मुहिब थियण जो इल्म बि आ तव्हां कहिड़ो इल्म पढ़णु चाहियो था अम्मा फरमायो मुंहिंजा पुट निज़ामुद्दीन मेहरबानी करे महबूब थियण वारो इल्म पढ़जा पुट मुहिब थियण वारो इल्म न पढ़जा जी अम्मा हाज़िर मगर मूंखे समझा त मुहिब थियण वारो इल्म छो न पढ़ा हुन में छा ॻाल्हि आ अम्मा फरमाइण लॻी पुट मुहिब मुंहिंजो सुहिणो करबला वारो हुसैन ही आहे महबूब थियण सवलो आ मुहिब थियण ॾुखियो आ मुंहिंजा बचड़ा करबला में इमाम आली मकाम जे अखियुनि साम्हूं इमाम अली अकबर खे शहीद कयो वियो हज़रत इमाम अली असगर खे शहीद कयो वियो साईं जा बचड़ा कुर्बान थिया भाई थिया भाणे जा कुर्बान थिया झोल बचन जो कुर्बान थी वियो मगर पाक हुसैन मुरकंदो रहियो पाक हुसैन आसमान ॾे निहारे अल्लाह खे अर्ज़ कंदो रहियो तेरा दर्द में मेरा दरमा तेरा गम मेरी खुशी है तेरा दर्द मेरा दरमा तेरा गम मेरी खुशी है मुझे दर्द देने वाले ये तेरी बंदा परवरी है मुझे दर्द देने वाले ये तेरी बंदा परवरी है प्यारा मुसलमान भाईरो अम्मा जीजल फरमायो पुट निज़ामुद्दीन औलिया पाइन मकाम खे कोन पहची सघंदासीं या दिल किथां आणींदासीं इहो जिगर किथां आणींदासीं जो इमाम पाक वारो सब्र करे इमाम पाक वारी बर्दाश्त हुजे पुट इमाम पाक करबला में रिकार्ड तोड़े छॾिया साबरनि खे ॾेखारियूं सब्र छाखे चइबो आहे शुक्रवारनि खे ॾेखारियूं शुक्र छाखे चइबो आहे इमाम पाक उहा कुर्बानी ॾिनी आहे जो बेटा साहब फरमाए मूं वांगे न लुटी का लुटीला अॼु इश्क वारीअ जे भेनर इश्क आरीअ जे मूं वांगे न लुटी का लुटीला
अदियूं इश्क वारीअ जे भेनर इश्क वारीअ जे हे कान बुझी सू काथई अलाम्या कान बुझी सू काथई अलाम्या रे कसूर कुठी का कुठीला रे कसूर कुठी का कुठीला अदियूं इश्क वारीअ जे भेनर इश्क वारीअ जे है बरसर बूंद बिरजी अलाम्या उचते आहे उठी का उठीला अदियूं इश्क वारीअ जे भेनर इश्क वारीअ जे अदियूं शाह लतीफ चेन्या गाल हथन मां वई का वईला अदियूं इश्क वारीअ जे भेनर इश्क वारीअ जे प्यारा मुसलमान भाइरो मोए मुझो सुनो हुसैन जई करबला के मैदान में सिर्फ हिकड़ी शहादत न सिर्फ हिकड़ी पंहिंजी जान न बल्कि बचा कुर्बान कयो मुर्कदा रहा भाने जा भाई जा कुर्बान करे मुर्कदा रहा अल्लाह जी रजा जे मथा राजी रहो ओ मुझा प्यारा दोस्तों इमाम पाक करबला में वा कुर्बानी पेश कई जो मुझा प्यारा रब करीम शहीदन जी सरदारी अता फरमाए जेको साईं जो मकाम आ दर्जो आ जेको हेडो सारो जिक्र आ नंढे वडे जी ज़बान ते यो साईं जे कुर्बानी जो नतीजो आ उन जो समर आ उन जो फल आ ॾिसो त असां वटि जनबी साईं वडन तकिर फरमाई साईं सजदे जे टापक ते ॻाल्हायो को वरी सब्र जे टापक ते ॻाल्हाईंदो आ त इमाम हुसैन जो जेको सब्र हो सो छा हो इमाम पाक जो शुक्र छा हो मुंहिंजा अज़ीज़ दोस्त इमाम पाक जी मोहब्बत निमाज़ दीन इस्लाम सा मोहब्बत ते इमाम पाक करबला जे मैदान में कई सबक जिंदा कया कई मुझा प्यारा दोस्तों बुजुर्गो दर्स उम्मत मुहम्मदिया के अता फरमाए वया उन जो ही समरो आ उन जो ही नतीजो आ जो क़यामत ताईं हर को पे चवंदो कुल वेझड़ा थी वे हो वसंदो ककर हुसैनी कुल वेझड़ा थी वे हो वसंदो ककर हुसैनी अज भी काब गाल काने हलंदो जिक्र हुसैनी कुल वेझड़ा थी वे हो वसंदो ककर हुसैनी महबूब जे बचन मुँह कहीं के तकस लगी आ महबूब जे बचन मुँह कहीं के तकस लगी आ से छाव की छलीदा जन्नते छपर हुसैनी कुल वेझड़ा थी वे हो वसंदो ककर हुसैनी कुल वेझड़ा थी वे हो हलंदो जिक्र हुसैनी प्यारा मुसलमान भाइरो इमाम पाक कुर्बानी ॾेई विया जो सुभान अल्लाह क़यामत ताईं साईं जो नालो साईं जो जिक्र जिंदा रहंदो अल्हम्दुलिल्लाह असां तव्हां इमाम आली मकाम खे शहीद जिंदा जीरो समझूं था इन जे करे असां वटि ॿियो को बि कम कोन्हे असां पंहिंजे सुहिणे हुसैन के हेड़ी महफ़िलुनि सां ख़िराज यकीन तहसीन पेश कंदा खैर खैरात सां हेड़े भलारे ज़िक्र सां इमाम पाक खे यादि कंदा हूं साईं जूं कुर्बानियूं अवां ताईं पहुचाईंदा आहियूं ॿुधाईंदा आहियूं सुहिणो तरीक़ो इहो आहे ज़िक्र जो त इमाम पाकनि खे शहीदनि खे हेड़े नमूने सां ख़िराज तहसीन पेश कयो वञे इंशाअल्लाह अॼु सुहिणो पाक हुसैन असां तव्हांखे ॾिसी ऐं इमाम पाक जो ही ज़िक्र पाक
ॿुधण सां गुनाह माफ़ थियनि था। ज़िक्रुल औलिया कफ़ारतुन मिनज़ ज़ुनूब, अल्लाह वारनि जो ज़िक्र, खुदा वारनि जो ज़िक्र, अल्लाह जे भलारनि बाननि जो ज़िक्र, शहीदनि जो ज़िक्र, वलियनि सगोरनि जो ज़िक्र, सोने महबूब जे असहाबनि सगोरनि जो ज़िक्र जेके तव्हां कंदो जेसि ताईं तव्हां वेठा हो, सोमणी खां पोइ तव्हां अची वेठा हो, मुंहिंजा प्यारा पोइ के अॻ में आया, के विच में आया, के बाद में आया, पर बहरहाल जेके जेतिरी भी हिते ॻाल्हि मिली विहण जे लाइ उन में जेतिरी देरि वेठो आहे, ख़ुदा पाक इमामनि पाकनि ऐं वलियनि सगोरनि असहाबनि सगोरनि जे ज़िक्र ॿुधण सां हुनजा गुनाह माफ़ फरमाए। ये अवां जो विहण रायगा नाहे, अजो को ओजागो तवां जो साया नाहे। जीअं नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजी जंहिंसां मोहब्बत हूंदी पर इस्लामी तरीक़े मुताबिक़ उहो क़यामत जे ॾियारे उन सां गॾु हूंदो। अवां जी मुंहिंजे महबूब जे ग़ुलामनि सां, नबियनि सां, रसूलनि जे सरदार सां, वलियनि सां, असहाब जो शहदाए करबला सां मोहब्बत जो इज़हार आहे। इंशाअल्लाह असां इन्हनि जमायतुनि सां गॾु हूंदासीं। क़यामत जे ॾियारे असांजो हशर इन्हनि जवाननि सां गॾु थींदो त हेड़ी महफ़िल हेड़े ज़िक्र मां इहो सबक़ हासिल कयो त इमाम पाक करबला जे मैदान खे वसायो, पंहिंजा बचड़ा क़ुर्बान कई। ही छाजे लाइ? त इक़्तिदार जे लाइ न, कुर्सी जे लाइ न। जॾहिं काफ़िलो वापसि थियो, उन काफ़िले वापसी जूं कुझु झलकूं मूं खे अॻे हिते को प्रोग्राम थियो न ॿुधाई। जॾहिं दमिश्क पहुतो, काफ़िलो पहुतो त शाम थी वई, पोइ यज़ीद ऑर्डर कयो त जेके बंद कोठरियूं जेल जूं उन में फ़िलहाल अहल बैत जे काफ़िले खे उन में बंदि कयो। सुबुह जो ॾिठो वियो, जॾहिं सुबुह थी इमाम पाक जो सर मुबारक खणी आया अम्मा सैयदा ज़ैनब रज़ी अल्लाह ताला अन्हा। वाह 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 मुझे अम्मा ज़ैनब, तुझे सब्र खे आफरी, शाबाश आ जो मदीने खां करबला ताईं, करबला खां मदीने ताईं मुझा प्यारा दोस्तों जियां रब करीम सां निभाई, दीन सां निभाई, ईअं पंहिंजे प्यारे पाक भा इमाम हुसैन जो पूरो पूरो साथ, पूरो पूरो साथ ॾिनाई। न त रुअण, ज़ारियो, गिरियो, पिटकारो, भा ही छा कई, छाजे लाइ वठी आई। न न, जिते मुझे सुहिणी अम्मा ज़ैनब जी कुर्बानी आहे उते सैयदा शहरबानू रज़ी अल्लाह ताला अन्हा, जंहिं वक़्त में माण्हू सैयदा जो तज़किरो पढ़े थो, ज़िक्र पढ़े थो त मालूम थो थिए सैयदना फारूक आज़म जो इंतखाब ग़लत। हज़रत सैयदना फारूक आज़म रज़ी अल्लाह ताला हे पोटियूं हुयूं शाहजहां बादशाह जो को ईरान जो शहंशाह बादशाह हो, उन जो पोइ जॾहिं क़ैद थी आयूं त पाण हज़रत शहरबानू हज़रत सैयदना फारूक आज़म जे फर्ज़ंद अर्जमंद भी इल्तिजा कई त मां मूंखे संग मिले। साईं फरमाया न पुट, हे बादशाहनि जूं धीअरूं आहिनि, बादशाहनि जे पुटनि। हज़रत सैयदना फारूक आज़म इंतखाब कयो बीबी शहरबानू जो हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे लाइ। त जॾहिं माण्हू तारीख़ तो पढ़े त हिकु घरवारी जी हैसियत सां हज़रत सैयदा शहरबानू जेको इमाम पाक जो साथ ॾिनो करबला जे मैदान में, ख़ुदा करे शाल मुस्लमान मर्दनि ऐं घरवारियुनि में अहिड़ी मोहबत, अहिड़ो सलूक हुजे जो मुझा प्यारा रोज राड़ो न हो, पिटकारो न हो त ही तो छा कयो, प्ली पहुंचो न औरतूं, मगर सैयदा शहरबानू अगर तो शहजादी ही, अमीर तरीन घराने जी मुझा प्यारा दोस्तों शहजादी ही, लेकिन अल्लाह अल्लाह जे रसूल दीन सां ऐं उन सां गॾ गॾ पंहिंजे घर वारे सैयदना इमाम आली मकाम जो पूरो पूरो साथ। जॾहिं काफ़िलो यज़ीद जे दरबार में हज़रत इमाम ज़ैनुल आबिदीन साईं आया तो यज़ीद ये लफ्ज़ ॻाल्हाया हज़रत इमाम ज़ैनुल आबिदीन खे ॾिसी, ज़ैनुल आबिदीन तुंहिंजो बाबो असांजे इक़्तिदार ते कब्ज़े जे लाइ आयो, कुर्सी जे लाइ आयो, पोइ तो ॾिठो त अंजाम छा थियो। जेकॾहिं तुंहिंजो बाबो इहो नज़रियो न खणी अचे हा, कुर्सी जे लाइ न अचे हा, जेकॾहिं मुंहिंजे हुकूमत जे मथां कब्ज़े करण जी कोशिशि न करे हा त अॼु मां नवाज़े छॾिया हा, अलाए छा छा ॾेई छॾिया हा। त सैयदना इमाम ज़ैनुल आबिदीन फरमायो बकवास बंदि कर,
मुझे बाबे के कुर्सी जी जरूरत नहीं तुझे तख्त जी जरूरत कोन ही जेकॾहिं इहा जरूरत हुजे हा तो मुझे बाबे साईं जे लाइ मदीनो काफ़ी हो मक्के पाक मक्को काफ़ी हो हजार हा मुझे बाबे जा गुलाम मुरीद तैयार हा पर जेकॾहिं बाबे साईं जो जंग जो इरादो हुजे हा तो हिते तोखे पैर रखण जी जाइ न मिले हा जे मुंहिंजो बाबो ऐलान जंग करे हा तो पंहिंजा मुजाहिद पाण सां गॾु वठी अचे हा सैयदा सकीना गॾु वठी न अचे हा इमाम अली असगर 6 महीननि जो गॾु वठी न अचे हा मुंहिंजो बाबो कुर्सी जे लाइ न आयो हो तुंहिंजे तख्त जे लाइ कोन आयो हो असां तो तख्तुनि जा जन्नत जो ख़ुदा असांखे मालिक बनायो आहे बेहिश्त जो मालिक बनायो आहे असीं जन्नतुनि जा सरदार आहियूं असांखे तुंहिंजे हिन इराक़ जी शाम जे मुल्क जी बादशाही जी ज़रूरत नहीं नालायक इंसान असांजो बाबो सिर्फ़ तुंहिंजी गैर इस्लामिया हुकूमत खे चैलेंज करण जे लाइ ख़त्म करण जे लाइ इंसाफ़ खे बुलंद करण जे लाइ शरीयत जो झंडो बुलंद करण जे लाइ हिते पंध करे तोखे समझाइण जे लाइ आया हा तोखे सीधी राह ते हलाइण जे लाइ आया हा ऐ नालायक इंसान मुंहिंजो बाबो ख़त्म कोन थी वियो आहे ख़त्म तूं थी वे अन करीब तोखे ख़बर नाहे त रब जी लठ बे आवाज़ आहे तुंहिंजो नालो निशान कोन रहंदो अरे तुंहिंजी कब्र माण्हुनि खे नज़र कान ईंदी मुंहिंजे बाबे हुसैन जो नालो क़यामत ताईं ज़िंदा रहंदो पर किथे करबला किथे मेमन ॻोठ उन्हनि ॾिठो बि न मुंहिंजे बाबे खे सचद खां पोइ ईंदा लेकिन उहे मेमन ॻोठ वारा तुंहिंजे नाले खां नफ़रत कंदा नारो हणंदा त मुंहिंजे बाबे से हुसैन जो नारो हणंदा मुझे बाबे हुसैन महफिलूं मल्हाईंदा उन जा नगर न्याज मल्हाया वेंदा तुंहिंजो नालो निशान कोन रहंदो मुंहिंजा प्यारा एतरे में आज़ान आई दमिश्क में अल्लाहु अकबर अशहदु अन्न मुहम्मद रसूलुल्लाह जो जॾहिं कलमन पढ़ियो हो अम्मा सैयदा ज़ैनब निहारो फरमायूं पलीत यज़ीद अॼु बि आज़ान तुंहिंजे शहर में असांजे नाने जी असांजे नाने जो नालो बुलंद आहे असां उन जूं न्याणियूं आहियूं आल बैत आहियूं जंहिंसां अवां ही हाल कयो आहे अरे पलीत तोखे पंहिंजे अंजाम जी ख़बर न आहे अन करीब रब करीब तोखां जो बदिलो वठंदो जेको तो कुझु कयो आहे मुंहिंजा प्यारा दोस्तो हज़रत सैयदा ज़ैनब हिकु बहादुर मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो ख़ुदा जी बानी हुनजी हैसियत सां बहादुरानू खिताब कयो यजीद जे सामू यजीद जूं नज़रूं हेठ थी वयूं मुंहिंजा प्यारा सॼे दरबार जूं नज़रूं अम्मा सैयदा ज़ैनब जे खिताब झुकाए छॾियूं हुननि खे शर्मिंदो कयूं ऐं यजीद डिॼी वियो यजीद जो तख़्त हिलण लॻो त हाणे छा नतीजो निकिरंदो पोइ हुन ज़ाहिर जेको आहे सो इज़त पेश कई ज़ाहिर कपिड़ा पेश कया नज़राना पेश कया मगर इमाम आली मक़ाम जे हिन मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो शहादत जो दाग हुन ते ॾींहुं क़यामत ताईं रहंदो के माण्हू अहिड़ा जेके अॼु बि यज़ीद खे पंहिंजो अमीरुल मोमिनीन तस्लीम था कनि सैयद तस्लीम था कनि मूं वटि किताब मौजूदु आहे जंहिंमें लिखियल आहे माज़ल्ला नऊज़ु बिल्लाह मिन ज़ालिक सैयदना अमीरुल मोमिनीन यज़ीद मुंहिंजा प्यारा दोस्तो अहिड़ा किताब हुननि लिखिया आहिनि मगर उन्हनि जा किताब कुझु न थिया मुंहिंजा प्यारा उनजे वाइदनि तकियुनि असर न कयो अॼु बि मुंहिंजा प्यारा मामूली को हूंदो जंहिंजे पुट जो नालो यज़ीद हूंदो मगर दुनिया में तव्हां नज़र दौड़ायो त करोड़ों मुस्लमाननि जंहिंजा नाला इमाम हुसैन साहिब इंशाअल्लाह क़यामत ताईं साईं जो नालो बुलंद रहंदो क़यामत ताईं साईं जो ज़िक्र हलंदो रहंदो बहरहाल मुंहिंजा प्यारा दोस्तो पोइ दमिश्क जे अंदर भी यज़ीद को ख़ास किरदार अदा कोन कयो मामूली तवज्जो हटाइण जे लाइ इमामन पाकनि जेके जेको आहे सो अहिड़े रवीअ सां पेश आयो बहरहाल उन ज़ालिम पोइ बि इमामन पाकनि खे कैद खाने में रखियो जेल जे सुलाखुनि में रखियो मुंहिंजा प्यारा हज़रत सैयदा सकीना रज़ी अल्लाह ताला अन्हा जी शहादत बि इन सफ़र में थी पाण रात जो जॾहिं खां दमिश्क पए थी सैयदा सकीना सुम्हंदी कान ही रात जो अचानक बाबा बाबा करे उठी वेही रहे बाबा बाबा करे उठी वेही रहे अज पण अखड़न सजन पंहिंजा सारिया गलन तां गोढ़न जो बूंदूं बस न कन संदीस कपरियन लोक ॾिठे ही न लहे
मुझा प्यारा एक दफ़ो सैयदा सकीना रज़ी अल्लाह ताला अन्हा जेल जे दरवाजे ते वेठी आ, ॿाहिर अची वेठी आ, हिकिड़ो उठ सुहारो तां गुज़रियो, अजनबी माण्हू आ, पाण पुछा कयाऊं ओ अदा उठ वारा केर आई, उठ सफ़र जी निशानी त किथां ॿाहिर अची रहियो आ। उठ वारे चयो त मां मदीने पाक जो मुसाफ़िर आहियां, जीअं जो मदीने पाक जो नालो वरताऊं, हज़रत सैयदा सकीना खे हज़रत सुगरा याद आई, मदीनो पाक याद आयो, उहे ॾींहं याद आया, मदीने जूं ॻाल्हियूं अची दिल में हुलियूं, मदीने जूं ॻाल्हियूं अची दिल में हुलियूं, अखियुनि खे मुरो कयो पर अखियूं की न झलियूं, अखियुनि खे मुरो कयो पर अखियूं की न झलियूं। हज़रत सैयदा सकीना रज़ी अल्लाह ताला अन्हा मुझा प्यारा जीअं जो उन उठ वारे खां ॿुधो मां मदीने जो मुसाफ़िर आहियां, उन खां बाद खाइण पीअण बंदि थी वियो, पाण अंदर आई, मुझा प्यारा रोईंदे रोईंदे सैयदा सकीना जो रूह उते परवाज़ थी वियो। हज़रत सैयदा सकीना जी शहादत मुल्क शाम में थी आ। अलगर्ज़ मुझा प्यारा दोस्तो हज़रत नौमान बिन बशीर जी क़यादत में यजीद आल बैत अतहार जो काफ़िलो रवानो कयो, मदीने पाक पहुंचाएदा। जॾहिं दमिश्क छॾियो मुझा प्यारा दोस्तो मदीने जे साईं जे हिन पाक काफ़िले जॾहिं दमिश्क छॾियो ॿाहिरि हलिया त नौमान बिन बशीर अर्ज़ कयो इमाम साईं ज़ैनुल आबिदीन खे, साईं मां अवां जो जेको आहियां सो हुबदार आहियां, ग़ुलाम आहियां आल बैत जो, ईअं न सम्झिजो त मुंहिंजो आर्डर हलंदो, जीअं तव्हां चवंदो, जिते तव्हांखे पाणी जी ज़रूरत पए, जिते मानी खाइण जी ज़रूरत पए, जिते निमाज़ पढ़ण जी ज़रूरत पए, इशारो कजो असां काफ़िलो रोकींदासीं, जंहिं शइ जी ज़रूरत आहे मां हुबदार अहल बैत आहियां, मूंखे अव्हां जो क़दुरु आहे, लिहाज़ा जीअं तव्हां चाहींदो तीअं थींदो। अम्मा सैयदा ज़ैनब फरमायो ऐ नौमान बिन बशीर असां चाहियूं था त असांखे मदीने ते हलणो आहे, पर वापसी करबला खां थींदा पोइ मदीने हलूं, असां पंहिंजे प्यारनि खे ॾिसूं उन्हनि जो छा हाल थियो, दफन कफन जो छा थियो। मुंहिंजा प्यारा दोस्तो नौमान बशीर पंहिंजे काफ़िले जो रुख मोड़ियो, करबला जे मैदान आया, जॾहिं करबला में हे काफ़िलो पहुतो, वरी मुंहिंजा प्यारा उहे ॾींहं यादि आया, मुदू मोटी दुनिया में अचन पर पाण वञा कोन आया, साॻिया मोहरम सगोरा आया पर पाण वञा कोन आया, नकी आयो नियापो सने हो कया सूरन सदो हाल के हो, साॻिया सिज पिया उभरन लहल पर पाण कोन आया, पाण कोन आया। है यकी मारुन कई मोकिलानी, छॾे वतन करे विया ठिकाणी, अखियूं दर्दन भरियूं रस्ता ॾिसन पर पाण कोन आया, पाण कोन आया। विया काफ़िले खे कतारे काल करबल में उठड़ा उठारे, आंदो पैगाम भेनर पखिन पर पाण अञा कोन आया, पाण अञा कोन आया। रहियो कोई न कैसा बना मां भगा फेरा अञा कीअं रहां मां, साॻिया सावण सियारा अचन पर पाण अञा कोन आया, पाण अञा कोन आया। इमामन पाकुन जा आशा मुबारक
पासे में बनो असद कबीले जा मानू हा हुबदार अहल बैत हा उन्हनि दफन कयो उन्हनि उते लंगर नियाज़ जो एहतमाम कयो जेको अॼु हलीम अॼुकल्ह जेको विरायो थो वञे मोहरम शरीफ़ में हलीम जी नियाज़ इहो हलीम इहो तरीक़ो बि उन्हनि बनु असद वारनि जो आहे उन्हनि इहा हलीम अहिड़े नमूने जो ताम पचायो हो करबला जे मैदान में जेको अॼु ताईं उहा रस्म तौर पर हलियो पियो अचे हलीम मुंहिंजा प्यारा दोस्तो इमामनि पाकनि जो काफ़िलो करबला पहुतो उतां खां वापसि मदीने पाक जॾहिं मदीने पाक पहुता अगरचे साबिर घरानो अगरचे सब्र जा जबल हा पर मुंहिंजा प्यारा पोइ बि जेकॾहिं दिलि ते माण्हू हथ थो रखे त इहो काफ़िलो जॾहिं मदीने पाक पहुतो हूंदो हज़रत सैयदा सुगरा ॾिठो हूंदो मुंहिंजा प्यारा मदीने जे मोमिननि आशिक़नि जॾहिं ख़ाली काफ़िलो ॾिठो त इमाम हुसैन साईं किथे इमाम अली अकबर किथे त यकीन कयो तारीख़ लिखियो आहे त हे त साबिर हा अखियुनि मां कोड़ा आया पर मदीने पाक जे दरो दीवार मजा रोअण जा आवाज़ आया मदीने पाक में रोज़ रुअण जो आवाज़ आयो वण रुनो पखी रुनो मुंहिंजा प्यारा ऐं जंहिं वक़्त में बिलख़ुसूस हे काफ़िलो मुबारक ॾुखोयल जंहिं वक़्त में मदीने जे साईं जे मुंहिंजा प्यारा रोज़े पाक में आयो उन वक़्त अजीब कैफ़ियत ही अजीब हाल हो साबिर घराने जो ओ मुंहिंजा प्यारा दोस्तो बुजुर्गो बहरहाल उन्हनि जे सब्र खे आफ़रीन आहे उन्हनि जे शुक्र खे आफ़रीन आहे उन्हनि जी अक़ीदत मोहब्बत खे ख़िराज तहसीन पेश था कयूं अल्लाह कदो उन्हनि जे दरबारनि ते ॾींहुं क़यामत ताईं बरसातूं हूंदियूं रहमतूं हूंदियूं हज़रत सैयदा ज़ैनुल आबिदीन हज़रत सैयदना ज़ैनुल आबिदीन ऐं हज़रत सैयदा ज़ैनब रज़ी अल्लाह ताला अन्हा जेके लफ़्ज़ कढिया हा त ऐ यज़ीद न तुंहिंजो तख़्त रहंदो न तुंहिंजो नालो रहंदो न तुंहिंजी क़बर जो इल्मु रहंदो तुंहिंजो तख़्त ख़तम थी वेंदो तुंहिंजी बादशाही ख़तम थी वेंदी तुंहिंजो ज़िक्र बंदि थी वेंदो ज़िक्र हलंदो त अहल बैत जो हलंदो ज़िक्र हलंदो त मुंहिंजे भाउ सोने हुसैन जो हलंदो उहे लफ़्ज़ ख़ुदा जी दरबार में अहिड़ा क़बूल थिया जो अञा थोरो वक़्तु कोन गुज़रियो अल्लाह साईं मुख़्तार सक़फ़ी खे जंहिंमें को माण्हू खे वहमी कोन हो त कोई इराक़ जो बादशाह थींदो ही वली अहद थींदो जंहिंमें माण्हू जे अखी काटे ॿुधी हिकिड़ो आम माण्हू हो ख़ुदा पाक उनखे कूफे जी सल्तनत अता फरमाई ऐं जीअं जो कुर्सी ते वेठो उन पहिरियों कम इहो कयो पंहिंजी फ़ौज खे हुकुम कयईं त जेके कातिलान इमाम हुसैन आहिनि उन्हनि खे सूराखनि मंझां खूहनि मंझां उन्हनि खे बंदि कमरनि मंझां झंगुनि मंझां ॻोल्हे मां मुख़्तार सक़फ़ी जे अॻियां पेश कयो जो मुंहिंजे मथां ज़िमेदारी आहे क़यामत जॾहिं पुछो पुछाणो थींदो त इमाम पाक जे कातिलनि सां तो कहिड़ो किरदारु अदा कयो फ़ौज मुंहिंजा प्यारा डोड़ी पई के सुराखन में लिखा के बंद कब्र में लिखी आ के मुजाहिद दोस्तों वीरान खून में लिखी आ मगर उन जी फौज इन सभी जालिमन के बाहर कजो हत्ता के अमर बिन साद जेको उन वक्त फौज जो सिपह सालार हो मुख्तार सक़फ़ी उन के सामू भियारो उन जो जवान पुट हो हफ्स उन हफ्स के भियारे जल्लादुन के चई इन हफ्स के इन जे सामू को इन के तीर हणो त खबर पे त इमाम हुसैन जे हुसैन जे अॻियां छा गुज़रियो हूंदो जॾहिं अवां इमाम पाक जे नौजवान पुट अली अकबर खे तीर हया तव्हां शहीद कयो इमाम हुसैन जे दिल ते छा गुज़रियो हूंदो अॼु इन बेईमान खे ख़बर पए त बच्चो जॾहिं तड़पंदो आहे त पीउ जे दिल मां छा निकिरंदो आहे हिन अमर बिन सैद खे त पोइ सदा मिलंदी पहिरीं हिन जे जवान पुट खे हिन जे अॻियां क़तल कयो हुनखे तीर हणो मुंहिंजा प्यारा हुन जवान पुट खे क़तल कयो वियो अमर बिन सैद खे पाण मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो क़तल कयाई अहिड़े नमूने सां हुरमला जंहिं इमाम अली असगर खे निड़ीअ मुबारक में तीर हयो हो मुंहिंजा प्यारा इन मुख्तार सक़फ़ी चयो त हिन खे बि सिधो भियारे तीर हणोस पर हिकिड़ो तीर अहिड़ो हणो जो हिन जे कंठ मां पार थी वञे आर पार थी वञे त हिनखे ख़बर पवे मुंहिंजा प्यारा दोस्तो जीअं जीअं इमामनि पाकनि सां हिननि ज़्यादतियूं कयूं तीअं तीअं मुख्तार सक़फ़ी हिननि खां बदिला वरिता हरमला खे हिते निड़ीअ में तीर हणाई जेको आर पार थी वियो मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो बुज़ुर्गो शिमर लही
मरदूद उनखे घुराई उनखे मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो सिधो लिटाए कि तुम इमाम आली मकाम जे सीने ते चढ़ी तो इमाम आली मकाम जो सर तन खां जुदा कयो हो तू भी ये सुन जल्लाद खे जी सीने ते वेही तलवार सां ईअं कुही छॾ हिन खां उहो बदिलो वठणो आहे सिमरे लहीन खे ईअं कुठो वियो मुंहिंजा प्यारा दोस्तो अल ग़र्ज़ जीअं जीअं उनखे ख़बर पई माण्हुनि ॿुधायो तीअं तीअं उन खां क़िसास वठंदो वियो मुंहिंजा प्यारा दमिश्क जे अंदरि यज़ीद जूं निंडूं हराम थी वियूं यज़ीद जे तख़्त में लर्ज़ो पइजी वियो उनखे अहिड़ी बीमारी लॻी ऊन जी बीमारी लॻी जंहिंमें 3 ॾिहाड़ा त बिस्तरे ते थरकंदो रहियो ॾकंदो रहियो मुंहिंजा प्यारा खाधो पिया ॾिन त ॼण तलवार थी पियो अंदरि दाख़िल थिए तीर थी पियो दाख़िल थिए रहियूं उन जूं दुनिया ॿुधियूं ऐं 3 ॾींहंनि खां पोइ हज़रत माविया खे जेको संस पुटु हो उनखे घुराए तख़्त हवाले कई लेकिन पुट इनकार कयो त मां अहिड़े तख़्त खे थुकिया बि कोन थो जंहिंमां अहल बैत जे रत जी ख़ुशबू जेको आहे सो बू अची रही आहे मां अहिड़े तख़्त खे छा कंदुसि मूंखे इहा कुर्सी न खपे जंहिं ते अहल बैत जे रत जो दाग आहे मुंहिंजा प्यारा दोस्तो पोइ यज़ीद खां बाद ज़ोरी बि माण्हुनि विहारियो मगर पाण न वेठो पाण भॼी हिकिड़े बंदि कमरे में वियो अंदरूं कुंडी लॻाई 8 ॾींहंनि खां पोइ ख़बर पई त साईं जो रूह परवास थी वियो पाण उन तख़्त ते ई न वेठा उन कुर्सी ते ई न वेठा यज़ीद मुंहिंजा प्यारा ईअं ताहूं रड़ियूं कंदे मरी वियो ॿार इमाम पाक जे इन शहादत में जेके जेके शरीक हुआ उन्हनि खे अल्लाह साईं अंजाम ताईं पहुचायो उन्हनि खे रब करीम ख़त्म कयो अहिड़ो ख़त्म कयो जो दुनिया में को बि माण्हू शिमर नाले रखण जे लाइ पंहिंजे बचे ते तयारु नाहे को यज़ीद नालो रखण जे लाइ तयारु नाहे को हुरबला नालो रखण जे लाइ तयारु नाहे इन्हनि जा नाला निशान मिटजी विया मुंहिंजे पाक हुसैन शोहदाए करबला ऐं जेके बि मुंहिंजे सुननि सां पाक आया हा उन्हनि जा नाला रोशन किताबनि में लिखिया विया रोशन तारीख़ुनि में लिखिया विया उन्हनि जो ज़िक्र अहिड़ी महफ़िलुनि सां अॼु सदियूं गुज़री वियूं आहिनि मगर क़ाइम दाइम हली रहियो आहे पोइ मुंहिंजा प्यारा दोस्तो बुज़ुर्गो त मालूम थियो सबक़ मिलियो त जेके अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल सां मोहबत कनि था जिन जी सच्ची मोहबत आहे भली किथे शहादत बि माणे वञनि लेकिन उन्हनि जो नालो ज़िंदा रहंदो उन्हनि जो ज़िक्र ज़िंदा रहंदो फ़ज़्कुरूनी अज़्कुरुकुम मुंहिंजो रब तो फरमाए तूं मूंखे यादि कर पोइ ॾिस मां तोखे कीअं थो यादि हे अल्लाह वारा हे खुदा वारा जिन जा उर्स इमाम रब्बानी साईं के केतिरो अरसो गुज़री विया हौसल आलमीन के केतिरो अरसो गुज़री विया भेटाई साहब के केतिरो अरसो गुज़री विया वरी प्यार बुज़ुर्गनि के केॾो वॾो अरसो गुज़री वियो आहे मगर असां लाहौर वियासीं त मुंहिंजा प्यारा लाहौर में बादशाहनि जा मक़बरा हा वज़ीरनि जा मक़बरा हा रब जो कसम ते उथाई ही सोचरो हो त अल्लाह वारनि जी दरबार में सोचरो हो रोशनी ही त दाता साईं जे दरबार में रोशनी ही अल्लाह साईं तो फरमाए तव्हां मूंखे यादि कयो तव्हां मूंसां मोहबत जो इज़हार कयो भली तव्हां हलिया बि वञो लेकिन अव्हां जो नालो अव्हां जो ज़िक्र क़यामत ताईं बुलंद करण मां रब करीम जो कमु आहे त मुंहिंजा प्यारा दोस्तो इंशाअल्लाह ज़िक्र जारी ऐं सारी रहंदो इंशाअल्लाह हज़रत अली साईं जा 20 सवालनि जा जवाब वरी के मौक़े ते अव्हां जे ख़िदमत में अर्ज़ कंदुसि अल्लाह साईं जिन दोस्तनि ही इमाम पाक जो ॾियारो भलायो आहे साईं जी मोहबत में करबला जे शहीदनि जे मोहबत में यादि में ही जेका बि तकरीब कई आहे जेको बि लंगर नियाज़ ख़ैरात कई आहे अल्लाह साईं आबाद शाद रखे उन्हनि खे रब करीम इन्हनि जो कियो इमाम पाक जी दरबार में कबूल है मंजूर फरमाए मुझा अजीज दोस्तों बुजुर्गो रब मुझी अमा जी हाजरी कबूल फरमाए व आखिरो दावाना या नबी सलाम अलैका या रसूल सलाम अलैका या हबीब सलाम अलैका सलवातुल्लाह अलैका सलवातुल्लाह अलैका वक्त जो चमके सितारों हाज़री जो थिए इशारो अची ॾिसां अव्हां जो रोज़ो पिया
लई वञे दिल तां मुझारो या नबी सलाम अलैका या रसूल सलाम अलैका या हबीब सलाम अलैका सलवातुल्लाह अलैका सलवातुल्लाह अलैका सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या हबीबी या रसूल अल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या हबीब अल्लाह। साईं जन